السلام علیکم۔ ہمتن گوشت میں خوش آمدید۔ تمام نئے آنے والے دوستوں سے گزارش ہے کہ ہمارے چینل ہمتن گوشت کو لائک، شیئر اور سبسکرائب کریں اور ساتھ ہی بیل آئیکن کو پریس کر دیں تاکہ ہر نئی آنے والی ویڈیو کا نوٹیفیکیشن آپ کو بر وقت مل سکے، اور کمنٹ باکس میں اپنی قیمتی آراء سے ضرور آگاہ کیجیے گا۔ شکریہ۔ پیش خدمت ہے تلاش کی قسط نمبر 43۔ اس نے تیسری مرتبہ پھر وہی سوال کیا جو میں نے اس سے پوچھا تھا۔ اگر ہو سکے تو ایک ایسا سینڈوچ لے آؤ جس میں کوئی نشہ آور چیز بالکل شامل نہ ہو، اور گوشت بھی اگر ہو تو صرف اور صرف بکری، مرغی یا گائے کے سوا کسی اور جانور کا بالکل نہ ہو، اور اس کے ساتھ اورنج جوس لے کر آ جاؤ، جلدی کرو۔ ویٹر نے عجیب سی نظروں سے میری طرف دیکھا، تاہم اس بات میں سر ہلاتا ہوا تیزی سے چلا گیا۔ مجھے احساس تھا کہ اگر میں ایسی جگہ آ ہی گیا ہوں تو مجھے اپنے آپ کو اس ماحول کا عادی ظاہر کرنا چاہیے نا، لیکن میں اپنے آپ کو اس بات پر آمادہ نہیں کر سکا تھا۔ نتیجہ خواہ کچھ بھی ہوتا، میں ایسا نہیں کر سکتا تھا۔ معلوم نہیں یہ ریستوران کی انتظامیہ کی نوازش تھی یا ویٹر کی ذاتی کوشش کا نتیجہ تھا کہ جلد ہی میرے شریفانہ آرڈر کی تعمیل ہو گئی۔ میں نے اورنج جوس کے ڈبے کی سیل کو کھولا اور جوس کے ایک ایک گھونٹ کے ساتھ نیم دلی سے سینڈوچ چبانا شروع کر دیا، جو خاصا بد ذائقہ تھا مگر جوس کے ساتھ آسانی سے نگلا بھی جا سکتا تھا۔ ابھی میں نے چند ہی لقمے حلق سے نیچے اتارے تھے کہ دو آدمیوں کو کیٹی کی میز کی طرف تیزی سے بڑھتے دیکھا۔ وہ اس وقت تک سگریٹ بالکل ختم کر چکی تھی اور ایک بیئر کے بڑے گلاس سے چھوٹے چھوٹے گھونٹ بھرتی نظر آ رہی تھی۔ ان میں سے ایک دراز قد سیاہ فام آدمی تھا جو ڈھیلی ڈھالی سیاہ پتلون اور ڈھیلا سا چیک کا کوٹ پہنے نظر آتا تھا۔ اس کی ٹائی ڈھیلے ڈھالے انداز میں گردن میں جھول رہی تھی۔ دونوں ہاتھ کوٹ کی جیبوں میں پڑے تھے اور ایک جیب کا ابھار معمول سے زیادہ دکھائی دیتا تھا۔ اس کے موٹے موٹے ہونٹ بھی لٹکے ہوئے نظر آتے تھے اور دانتوں میں سگار دبا نظر آ رہا تھا۔ اس کے پپوٹے بھاری تھے اور وہ شکل سے ہی بدنیت اور جرائم پیشہ آدمی نظر آتا تھا۔ دوسرا ہندوستانی معلوم ہوتا تھا۔ وہ درمیانے قد کا اور کثرتی جسم کا نوجوان تھا۔ اس کا رنگ سانولا اور چمکیلے سیاہ بال تیل میں چپڑے نظر آتے تھے۔ اس کے ہاتھ کے جوڑ پر پیشہ ورانہ پہلوانوں کی طرح چمڑے کی چوڑی سی پٹی لپٹی نظر آتی تھی۔ مجھے امید بالکل نہ تھی کہ احسان مرزا کے آدمیوں کا حلیہ ظاہری طور پر اتنے سستے پن کا مظہر ہوگا۔ یقیناً ایسا نہ تھا۔ میں ایک لمحے میں ان کا سر تاپا جائزہ لے چکا تھا اور یہ بھی دیکھ چکا تھا کہ وہ بے تکلفی سے کرسیاں گھسیٹ کر کیٹی کے ساتھ بیٹھ چکے تھے، اور کیٹی نے پیشانی پر بل ڈالتے ہوئے تیکھی نظروں سے انہیں دیکھا بھی تھا۔ ہاں تو اور سناؤ جانے من، کیا حال چال ہے؟ کثرتی جسم والے نوجوان نے اردو زبان میں کہا۔ میرا اندازہ غالباً درست ہی تھا، وہ دونوں ہندوستانی معلوم ہوتے تھے۔ اس نے گفتگو یوں شروع کی تھی جیسے وہ کافی دیر سے کیٹی کے پاس بیٹھا تھا اور اس دوران ذرا دیر کے لیے کسی اور طرف کو متوجہ ہو گیا تھا۔ وہ مجھ سے اتنے فاصلے پر بیٹھے تھے کہ عام لب و لہجے میں ان کے درمیان ہونے والی گفتگو میں بالکل سن نہیں سکتا تھا، لیکن کیٹی کے لاکٹ اور اپنے آلہ سماعت کی وجہ سے میں ان کی آوازیں صاف طور پر سن رہا تھا۔ تاہم بظاہر میں انہماک سے اپنے سینڈوچ کو کھانے میں مصروف نظر آتا تھا۔ کیا تم اجنبی عورتوں کے سامنے یوں ہی اچانک بکواس شروع کر دینے کے عادی ہو؟ کیٹی نے سخت لہجے میں ان سے سوال کیا۔ خامخواہ یورشین بننے کی کوشش نہ کرو، ہندوستانی نے فوراً کڑک کے کہا۔ ہمیں معلوم ہے کہ تم خالصتاً انڈین لڑکی ہو۔ اگر میں انڈین بھی ہوں تو اس سے تمہیں کوئی پریشانی ہے کیا، جو بلبلاتے ہوئے یہاں آ کر بیٹھ چکے؟ کیٹی نے بدستور سخت لہجے میں اور انگریزی زبان میں کہا۔ لیکن نہیں، بادل گرجتے ہیں، بجلی کڑکتی ہے اور بارش بھی ہوتی ہے، اور مینڈک اور مینڈکی کی شادی بھی ہو جایا کرتی ہے۔ ہندوستانی نوجوان کا لہجہ معنی خیز معلوم ہوتا تھا۔ جواباً وہ خاموش بیٹھی رہی۔ میں نے غیر محسوس طریقے سے کنکھیوں سے ان کی طرف غور سے دیکھا۔ کیٹی ایک ٹک سانولے نوجوان کو گھورتی چلی جا رہی تھی۔ اس کی آنکھوں میں نشے کے کوئی آثار نظر نہیں آتے تھے۔ معلوم نہیں کیوں نوجوان کا بے تکا اور بے سروپا سا جملہ مجھے کچھ کھٹکا دے رہا تھا۔ اچانک مجھے احساس ہوا کہ وہ کوڈ ورڈز میں بات کرتے ہیں۔ کیٹی کوڈ ورڈز سمجھ نہیں پاتی، جس سے وہ شک میں پڑ گئے ہیں۔ میرے خیال میں تو اس وقت مینڈکی کو زکام ہو رہا ہے، اور اس بات کا علاج یہ ہے جو صرف اور صرف میں جانتی ہوں۔ بالآخر کیٹی نے برہمی سے جواب دیا۔
अब तुम चलते फिरते नजर आओ, वरना मैं किसी पुलिस वाले को बुलाती हूँ, और अगर इस बात का भी मौका ना मिला तो फिर मुझे मजबूरन तुम्हारी आंतें निकालनी पड़ जाएंगी, समझे तुम? बमल, तुम बिला वजह वक्त जाया करते हो। यह सफेद फार्म की भारी आवाज थी और वो अपने साथी से मुखातिब था। निशाना गलत है, आओ गोली को उठाकर घर ले चलते हैं। ये बात भी उसने बड़ी मानीखेज वाले अंदाज में कही थी। तुम ठीक कहते हो गोरे। सामला नौजवान जिसे बमल के नाम से मुखातिब किया गया था अजीब से अंदाज में बोला। मुझे अब यकीन हो चला है कि वो एहसान मिर्जा के आदमी नहीं थे। जिस उम्मीद पर मैंने कैटी को ब्लू आई वाला लॉकेट नुमाया तौर पर पहनने की हिदायत की थी, उसके नताइज जाहिर होने लगे थे, मगर इतनी जल्दी ये नताइज जाहिर होने की मुझे बिल्कुल उम्मीद नजर नहीं आई थी। अभी तो हम खटमंडू में आकर संभलने भी ना पाए थे और फिर ये नताइज भी कुछ हमारे हक में नजर नहीं आते थे। पता नहीं क्या बात थी। सफ़ेद फार्म शख्स अब बराह रास्त कैटी से मुखातिब हुआ। मेरी जेब में जो रिवॉल्वर मौजूद है ना, उसका नाम बेरेटा है। करीब से उसकी गोली बेहद खतरनाक साबित होती है। उठो और बाहर चलो। आखिर तुम पंजे झाड़ कर मेरे पीछे क्यों पड़ गए हो? कैटी ने झिल्लाए हुए अंदाज में कहा। यहाँ और भी तो लड़कियां मौजूद हैं, कई तो मुझसे बहुत ज़्यादा खूबसूरत भी नजर आती हैं। आखिर तुम क्या चाहते हो? क्या बताओ तो सही। हम तुम्हारी कुछ खिदमत करना चाहते हैं, बस, इसके अलावा तो कुछ नहीं, सफ़ेद फार्म ने बदस्तूर भारी आवाज़ में कहा। यहाँ कई ऐसे अमीरजादों से हमारी शनासाई भी है जो चंद रातों के इवज़ हिंदुस्तानी लड़कियों की झोलियाँ दौलत से भर दिया करते हैं। हम उनमें से एक आध को तुमसे ज़रूर मिलवा देंगे। चलो उठो। बहुत खूब, बहुत खूब, कैटी ने तंजिया अंदाज में कहा। बड़ा मुअज़्ज़ज़ाना धंधा इख्तियार कर रखा है तुम लोगों ने। क्या ख्याल है तुम्हारा अपने बारे में? वैसे क्या तुम्हारे ख्याल में तमाम हिंदुस्तानी लड़कियां इसी तरह दौलत से झोलियां भरने के लिए बेताब फिरती नजर आती होंगी तुम्हें? जिस्म फरोशी के सिवा उनके पास दौलत कमाने का कोई जरिया तुम्हें नजर नहीं आता? मैं भी उन लड़कियों में से हरगिज नहीं। मैं सबकी बातें नहीं कर रहा, सिर्फ तुम्हारी बात हो रही है। सफेद फार्म ने सिगार को दांतों ही दांतों में इधर उधर से मुंह में मुंतकिल करते हुए कहा। मैं तो तुम्हारी और सिर्फ तुम्हारी बात करता हूँ, और तुम यकीनन उसी टाइप से ताल्लुक़ रखती हो जिसकी मैं बात करता हूँ। फ़र्ज़ करो मैं उसी टाइप से ताल्लुक़ रखती हूँ, कैटी ने गोया तहम्मुल मिजाजी से काम लेते हुए कहा, लेकिन मैं तुम्हारे साथ नहीं जाना चाहती। तब फिर तुम क्या करोगे? मैंने अभी ब्रेटा रिवॉल्वर का जिक्र किया था ना, सफ़ेद फार्म ने मुख्तसरन जवाब दिया। आखिर तुम्हें मेरी दलाली करने की इतनी अशद ज़रूरत क्यों आन पड़ी? अब कैटी का लहजा कुछ तमस्खराना सा हो गया था। दलाली की बात तो यूं ही बीच में आ गई थी जनाब, सफ़ेद फार्म ने खिसियाए हुए लहजे में कहा। असल में सिर्फ और सिर्फ हमें तुम्हारी ज़रूरत है और कुछ नहीं चाहते हम। मैंने कह जो दिया कि मैं इस वक्त कहीं नहीं जाना चाहती, या बिल्कुल कहीं नहीं जाऊंगी। फिर तुम क्या करोगे? कैटी ने फैसलाकुन लहजे में कहा। और अगर 15 सेकंड तुम दोनों यहाँ से ना उठे ना, तो मैं फिर ज़रूर शोर मचा दूंगी। फिर तुम लोग अपना अंजाम खुद देख लोगे। तुम्हारी मर्जी है, हम तुम्हारा ये शोर मचाने का शौक भी फौरन पूरा करवा देंगे। जल्दी करो। सफ़ेद फार्म ने लापरवाही से जवाब दिया। हम चाहें तो रिवॉल्वर की भी ज़रूरत नहीं पड़ेगी। हम यूं ही तुम्हें दोनों बाजुओं से पकड़कर खींचते हुए यहाँ से ले चलेंगे। फिर तुम क्या करोगी? जितना दिल चाहे ना चीखती रहना, कोई नज़र उठाकर भी तुम्हारी तरफ नहीं देख पाएगा। इस मामले में इस रेस्तोरां का माहौल अमेरिका के किसी ज़ेर ज़मीन क्लब से ज़्यादा साजगार भी हमें नज़र आता है। यहाँ सब लोग अपने अपने काम से मुतमईन हैं और अपने काम में लगे रहते हैं। सबको मालूम है यहाँ चीखने चिल्लाने वाली लड़कियाँ कभी नहीं आया करती, और अगर कभी कोई चीखती चिल्लाती लड़की नज़र आ भी जाए तो सब इस ख्याल पर पहले से मुत्तफिक होते हैं कि ये लड़की की गलती थी जो यहाँ आन घुसी। उसे किसी शरीफाना जगह पर ही जाना चाहिए था, वो गलत जगह क्यों आई? इतनी लाकानूनियत है यहाँ पर? कैटी ने कदरे हैरत से उनसे पूछा कि तुम इतने लोगों के दरमियान से मुझे खींचते हुए लेकर चले जाओगे और कोई दखल अंदाजी भी नहीं करेगा? क्यों? ऐसा क्यों है? कानून कमज़ोरों के लिए हुआ करता है, सफ़ेद फार्म ने मेरा मकूला दोहराया, या फिर उनके लिए हुआ करता है जो उसकी परवाह करते हैं। हम तो पैदाइशी तौर पर कानून के खाने में फिट ही नहीं हो पाते। मैंने घड़ी देखी, 4:25 हो रहे थे। मुझे हैरत ये हुई कि अगर ये दोनों एहसान मिर्ज़ा के आदमी नहीं थे तो फिर एहसान मिर्ज़ा का आदमी कहाँ चला गया? उसने क्यों अब तक मुझसे राब्ता कायम करने की कोशिश नहीं की थी? मैं तो सफ़ेद रुमाल भी जैकेट के सामने वाली जेब में सुलह के झंडे की तरह सजाए बैठा था।
कैटी की मेज पर भी मुझे एक सफेद रुमाल पड़ा नजर आ रहा था। अच्छा, तो बहुत ताकतवर लोग हो तुम, कैटी ने आंखें फैलाकर पूछा। मैं बार बार कनखियों से गैर महसूस तौर पर इधर उधर देख रहा था, लेकिन बज़ाहिर मुझे गोया अपना सैंडविच कुतरने के अलावा दुनिया की किसी चीज से कोई दिलचस्पी नजर नहीं आ रही थी। एयरफोन पर मुझे उनके मकालमे की मुकम्मल कमेंट्री हासिल हो रही थी। भाई क्या बकवास कर रहे हो? सफेद फार्म ने बेजारी से कहा। लड़की, अब उठ भी चुको, क्यों खामखा यहाँ दहशत फैलाकर इन बेचारे अमन पसंद नशेबाजों का सुकून कुछ दरहम बरहम करने का प्रोग्राम करती हो? इनके लिए ये लम्हात बहुत कीमती होते हैं, क्यों इनका सुकून बर्बाद करने पर तुली हो? क्यों? मेरे लिए भी ये लम्हात बहुत कीमती हैं। ये कहते ही कैटी ने यकलख्त मेज़ उलट दी। मेज़ ना तो बहुत बड़ी थी और ना ही बहुत भारी। सांवला नौजवान तो निहायत फुर्ती से उछलकर एक तरफ को हट गया। सफ़ेद फार्म कुर्सी समेत उलट गया और मेज़ उसकी टांग पर आ गिरी, लेकिन वो उसे एक तरफ धकेल कर तेजी से उठ खड़ा हुआ। रिवॉल्वर अब उसकी जेब से बाहर निकल आया था, लेकिन वो फायर करने के मामले में तजब्जुब से काम ले रहा था। और इस दौरान सामले नौजवान ने कैटी के बाल मुट्ठी में जकड़ने के लिए उसके सर पर हाथ मारा, मगर कैटी ने निहायत फुर्ती से उसकी ठोड़ी पर घूंसा रसीद किया और वो लड़खड़ाकर दूर जा गिरा। हॉल में कुछ हैजान सा फैला था, लेकिन ये हैजान भी बड़ा पुरसुकून किस्म का नजर आता था। कुछ लोग बमुश्किल तमाम आंखें पूरी तरह से खोलने की कोशिश में मसरूफ थे और मुस्कुराते नजर आते थे, और कुछ खौफजदा होकर मेज़ों के नीचे घुसने की कोशिश में लगे थे। बैरे दीवारों से लगे बड़ी दिलचस्पी से ये तमाम मंजर को देख रहे थे। उनकी बाछें खिली पड़ी थीं, गोया उन्हें एक मुद्दत बाद कोई दिलचस्प फिल्म मुफ्त देखने को मिली हो। उनमें से एक तो किचन की तरफ मुंह करके गालिबन खानसामा वगैरह को भी बाहर आने का मशवरा दे रहा था। सामले नौजवान ने घबराकर पहले अपने सर पर 2 हथड़ मारा, फिर मुठियां भींचकर और दांत कचकचाकर कैटी पर झपटना चाहा, लेकिन कैटी ने नीचे से उन्हें हल्की सी अड़ंगी लगा दी, जिसकी उसे तवक्को ही न थी, और वो अपने ही जोर में औंधा गिर पड़ा। कैटी मेज, कुर्सियों और लोगों से बचती बचाती दरवाजे की तरफ दौड़ पड़ी। दरवाज़ा क्या, बस एक छोटा सा खुला रास्ता था जिसमें कोई पट वगैरह मौजूद न था। सामला नौजवान निहायत फुर्ती से उठकर उसके ताक़ुब में छलांग लगा चुका था, लेकिन उस वक्त तक कैटी का खंजर उसके स्कर्ट की आस्तीन से उसके हाथ में मुंतकिल भी हो चुका था। वो सामले नौजवान पर वार करने के लिए रुकी नहीं, ताहम उसने जाते जाते नौजवान को उसकी झलक दिखा दी थी और वो रास्ते ही में रुक गया था। उसके पास या तो कोई हथियार था ही नहीं, या फिर वो उसे निकालने से कुछ गुरेज कर रहा था। रुक जाओ वरना गोली मार दूंगा, सफ़ेद फार्म चिल्लाया, मगर कैटी रुकी नहीं। वो अब तक ये सब कुछ मेरी हिदायत के बगैर आज़ादाना तौर पर करती चली जा रही थी, और मैं सरे दस्त फैसला नहीं कर पाता था कि वो सही कर रही है या गलत। सफ़ेद फार्म ने वाकई फायर कर दिया, लेकिन ये फायर उसने छत की तरफ किया था। उसकी वजह गालिबन ये थी कि वो कैटी पर फायर करने की सूरत में कैटी को जख्मी कर सकता था, लेकिन रास्ते में मौजूद कई अफराद के जख्मी होने या किसी न किसी के हलाक होने का भी कभी इम्कान मौजूद था। वैसे भी मेरा अंदाज़ा यही था कि वो कैटी को कोई गजन पहुंचाना नहीं चाहता। उसकी चलाई हुई गोली से छत से कुछ प्लस्तर उखड़ा और एक मेज पर जा गिरा। कैटी दरवाजे पर जा पहुंची तो वो कुछ बुलंदी पर आ गई थी, और एक लम्हे के लिए खुले दरवाजे में उसका वजूद ह्योले की तरह नजर आता था, जो साफ तौर पर निशाने पर था। सफ़ेद फार्म ने उसके पांव के करीब फायर किया। चौखट की जगह से ईंट या सीमेंट के कुछ टुकड़े उछलते दिखाई दे रहे थे, लेकिन उस वक्त तक कैटी अचानक से कहीं गायब हो चुकी थी। सफ़ेद फार्म अपने रास्ते में आने वाली हर चीज़ को फलांगता उसके ताक़ुब में चल पड़ा था। मैं भी अपनी जगह से उठा और पुरसुकून अंदाज में लंबे लंबे डग भरता हुआ दरवाजे की तरफ बढ़ चुका था। दरवाजे के करीब बनमानस नुमा वेटर ने, जो दीवार से यूं चिपका खड़ा था, मुझे गौर से देखना चाहा, लेकिन शायद मैं उसे नहीं देख सका था। अचानक बाजू फैलाकर उसने मुझे रोक लिया और पुरसुकून लहजे में कहा, माना कि यहाँ गोलियां चल रही हैं, मगर इसका ये मतलब तो नहीं कि आप पैसे दिए बगैर चले जाएं। मैंने जेब से एक बड़ा नोट खींचकर उसके हाथ पर रख दिया। वाकई ये तो उसका हक था, और साथ ही मैंने उसके मुंह पर उल्टे हाथ का एक जोरदार थप्पड़ भी रसीद कर दिया, क्योंकि उसके रोकने पर मुझे बहुत सख्त गुस्सा भी आ रहा था।
दरवाजे पर पहुंचते ही मैंने दाएं तरफ देखा जिधर कैटी मुड़ती नजर आ रही थी। वो तंग सी गली के सिरे पर पहुंच चुकी थी। सांवला नौजवान किसी एथलीट की तरह उसके पीछे दौड़ते हुए बस उसे पकड़ने वाला था। सफेद फार्म रिवॉल्वर लहराता उसके पीछे पीछे था। गली सुनसान पड़ी नजर आती थी और शाम का धुंधलका फैल रहा था। इससे पहले कि कैटी किसी दूसरी गली में दाखिल होती, दाएं तरफ से कदीम तर्ज के एक मकान की ओर से बिजली की तेजी से एक हाथ निकला और कुल्हाड़ी की तरह कैटी के बाजू पर जा पड़ा। खंजर उसके हाथ से छूटकर पथरीली सड़क पर गिरने की खनक मैं सुन रहा था। उसी लम्हे वो शख्स भी मकान की ओर से बाहर निकल आया और इससे पहले कि कैटी का वो बाजू दोबारा हरकत में आता, वो शख्स उसके बाजू को मरोड़कर उसकी पुश्त पर ले गया। बाएं तरफ से एक और मकान की ओर से भी उसी फुर्ती से एक और शख्स निकला था और उसने कैटी का दूसरा बाजू तेजी से काबू में कर लिया था। अब वो बिल्कुल बेबस हो चुकी थी। उसके बाजू पर कोई जख्म ना था, बल्कि अब उसके दोनों बाजू बड़ी गलत किस्म की पोजीशन में आ चुके थे। मामूली झटके से उसके कंधों के जोड़ अलग भी हो सकते थे। मैंने आला समात के एयरफोन पर उसकी कराह सुनी। उसे काबू में करने वालों में से एक की आवाज़ मैंने सुन ली। हमारा अंदाज़ा ठीक ही था बेबी, वो कहता था कि अगर तुम वहाँ से निकल भागी तो सीधी इधर ही आओगी। दूसरी तरफ गली बंद जो है। सांवला नौजवान और स्याह फार्म भी उसके करीब ही पहुंच चुके थे। सांवले ने कैटी की पुश्त पर घुटना रसीद किया। वो चीख उठी, लेकिन मैं उसकी मदद के लिए जाने के बजाय एक मकान की बढ़ी हुई दीवार से जाकर चिपक कर खड़ा हो गया। अब मैं भी ओट में था और उस वक्त तक उनकी नज़र में नहीं आ सकता था जब तक वो वापस आकर बाकायदा उस तरफ का मुआयना ना शुरू कर दें। मेरा ख्याल था कि वो कैटी को आगे ले जाएंगे, लेकिन ये देखकर मुझे कदरे तशवीश हुई कि वो उसे वापस ला रहे थे, लेकिन वो ज़्यादा आगे नहीं आए थे। जहाँ वो रुके थे वहाँ दो मकानों के दरमियान कुछ जगह खाली थी। चंद सेकंड बाद ही मैंने किसी कार का इंजन बेदार होने की आवाज़ सुनी। इस दौरान सांवले ने कैटी पर वार करने की कोशिश की थी, लेकिन सफ़ेद फार्म ने चिल्लाकर उसे तेज़ी से मना किया था। मकानों के दरमियान खाली जगह से गाड़ी गली में रेंग कर चली आई। स्टीयरिंग पर सफ़ेद फार्म ही बैठा था। कार का रुख उसने उसी तरफ को कर दिया था जिधर चंद लम्हे पहले कैटी कलांचे भरती चली जा रही थी। मेरे पास भी उस वक्त हथियार सिर्फ और सिर्फ अपना वफादार खंजर ही था और अभी मैंने उसे निकाला तक न था। उस वक्त मुझे हथियार से ज़्यादा गाड़ी की ज़रूरत थी जो मुझे मयसर नहीं आ रही थी, और चंद लम्हे के लिए तो मैं बहुत परेशान हो गया था कि अब मुझे क्या करना चाहिए। अभी कार रवाना नहीं हुई थी। मैं चाहता तो उनसे उलझ सकता था, मगर इस तरह शायद मैं उनका ठिकाना देखने और जड़ें तलाश करने से बिल्कुल महरूम भी रह जाता। वो बदस्तूर कैटी को काबू करके आगे की तरफ को जा रहे थे। सांवला नौजवान जिसे स्याह फार्म ने बमल के नाम से मुखातिब किया था, आगे उसी के बराबर जाकर बैठ चुका था, और वो दोनों नए हमलावर बदस्तूर कैटी को काबू में रखे हुए बड़ी मुशाकी से एक ही दरवाजे से कार के पिछले हिस्से में भी समा चुके थे। इसके हसीन चेहरे पर गिलाफ चढ़ा दो, मैंने स्याह फार्म की आहिस्ता आवाज़ सुनी। कहीं ये रास्ते में अपने हुस्न की बिजलियां गिराती चली ना जाए, और ये भी ख्याल रखना कि कोई अहमक हमारे ताक़ुब में ना चल पड़े। तुम फिक्र न करो शवार। ये गालिबन उनमें से एक की आवाज़ थी जिन्होंने कैटी को काबू में कर रखा था। बस अब तुम सिर्फ ये करो कि एक्सीलेटर पर पाँव रखो और फिर भूल जाओ। तुम्हें मालूम है मैं भूलने भुलाने का कायल बिल्कुल नहीं। सफ़ेद फार्म ने हल्के से कहकहे के साथ कहा, और जल्दबाजी की भी मुझे कोई ज़रूरत नहीं। जब काम सब्र और सुकून से हो रहा है और सही तरीके से हो रहा है तो भगदड़ और अफरा तफरी से क्या फ़ायदा, सिवाय अपने आप को थकाने के कुछ हासिल ना होगा। इसलिए सब काम आराम से होने चाहिए। कार अब चल पड़ी थी, ताहम मैंने अकबी शीशे से इतना ज़रूर देख लिया था कि कैटी को एक लंबा टोप पहनाया जा रहा था जिसमें चेहरा भी छुप जाता था। फिर उसका सर यूं नीचे कर दिया गया था कि अकबी शीशे से उसे देखा नहीं जा सकता था। कार ने जैसे ही मोड़ काटा वो मेरी नज़रों से ओझल हो चुकी थी। मैं दीवार की ओर से निकलकर तेज़ी से दौड़ा। गली के सिरे की तरफ जाते वक्त मुझे कैटी का खंजर वहीं पड़ा नजर आ रहा था जहां उसने गिराया था। मैंने उसे उठाकर जेब की जैकेट के अंदर डाल लिया। मैं गली के सिरे पर पहुंचा तो गाड़ी दूसरी गली को भी उबूर करके मेन रोड की तरफ को मुड़ चुकी थी, लेकिन मेरी खुशकिस्मती ये रही कि फौरन ही मुझे कोई टैक्सी मिल गई। फासला तो इतना ही रहने दो, लेकिन वो जो काफ़ी दूर क्रीम कलर की एक फोर्ड जा रही है ना,
اس کا تعاقب شروع کر دو۔ میں نے ٹیکسی ڈرائیور کو تیزی سے ہدایت دی، لیکن ہوشیاری سے۔ میں تمہیں ٹپ بھی زیادہ دوں گا، بالکل ہوشیار رہو۔ وہ ٹپ میرے کفن دفن پر تو استعمال نہیں ہوگی نا؟ اس نے اچانک سے مجھ سے سوال کیا۔ ایگنیشن میں چابی گھماتے ہوئے اس ڈرائیور نے خوش دلی سے پوچھا۔ نہیں، معاملہ اتنا بھی زیادہ خطرناک نہیں۔ میں نے بھی نیم سنجیدگی کے عالم میں اسے کچھ تسلی دی۔ وہ باریک باریک سی بھوری مونچھوں والا ایک خوش شکل نوجوان مجھے نظر آتا تھا اور خاصا خوش مزاج بھی معلوم ہوتا تھا۔ جس مین روڈ پر اس نے فورڈ کا تعاقب شروع کیا تھا وہ خاصی طویل تھی اور اس پر ٹریفک بھی بہت زیادہ نظر آتی تھی، اس لیے ان لوگوں کو یہ شبہ نہیں ہو سکتا تھا کہ ان کا تعاقب کیا جاتا ہے۔ البتہ کچھ دیر بعد فورڈ ایک سڑک پر مڑی جو آگے چل کر ایک ایسی سڑک پر جا نکلی جس پر اکا دکا گاڑیاں یا سائیکل رکشہ رواں دواں نظر آتے تھے۔ میرے آرہ سماعت نے ایک بار پھر میری مدد شروع کر دی۔ میں نے سفید فام کی آواز کو سنا۔ ایک بار پھر دیکھ لو، ہمارا تعاقب تو نہیں کیا جا رہا نا؟ چند لمحے بعد ایک آواز ابھری۔ ایک ٹیکسی کافی فاصلے پر آ تو رہی ہے، لیکن یقین سے نہیں کہا جا سکتا کہ وہ ہمارا پیچھا کرتی ہے۔ اس میں کوئی نظر آتا ہے کہ نہیں؟ میں نے فوراً ڈرائیور سے کہا۔ غیر محسوس طور پر رفتار بڑھاتے ہوئے اس گاڑی سے آگے کی طرف کو نکل لو۔ ساتھ ہی میں سیٹ پر کچھ اور سیدھا ہو کر کچھ لیٹ سا گیا تاکہ فورڈ والوں کو کچھ آسانی سے نظر نہ آ سکوں۔ ڈرائیور میری ہدایت پر عمل کرتے ہوئے نہایت عمدگی سے انہیں اوورٹیک کرتا ہوا تیزی سے آگے کو نکل گیا۔ دوسرے ہی لمحے میں نے سیاہ فام کی اطمینان بھری آواز سنی۔ اوہ، یہ تو خالی تھی۔ ڈرائیور اپنی راہ پر جا رہا تھا۔ ہم سمجھے کہ ہمارا تعاقب کیا جاتا ہے۔ وہ لوگ غالباً ایک بار پھر کیٹی کی طرف کو متوجہ ہو چکے تھے، کیونکہ کافی دیر کی خاموشی کے بعد میں نے کیٹی کی آواز سنی۔ وہ غصیلے لہجے میں کسی سے کچھ کہہ رہی تھی۔ اگر تم نے ہاتھ نہ ہٹایا نا تو میں جان کی پرواہ کیے بغیر چیخنا چلانا شروع کر دوں گی۔ ایسا معلوم ہوتا تھا کہ یہ بات وہ متعلقہ شخص کے بجائے در حقیقت مجھے سناتی تھی۔ اب تم بڑے شوق سے چیخو میری جان، ضرور چیخو، اس کے قریب ہی کسی نے سرگوشی میں کہا۔ تمہاری چیخوں میں تمہارے بازوؤں کی ہڈیاں ٹوٹنے کی صدا بھی شامل ہوگی۔ جلدی کرو نا، چیخو۔ کیٹی کراہ کر خاموش ہو گئی۔ چند لمحے بعد ایک دوراہا آیا۔ میں نے ڈرائیور کو بائیں طرف مڑنے کی ہدایت کی، لیکن چند لمحے بعد میں نے مڑ کر دیکھا فورڈ دائیں طرف کو مڑ چکی تھی۔ ہم مخالف سمتوں میں بڑھتے چلے جا رہے تھے۔ اب اندھیرا پھیلنے لگا اور ہیڈ لائٹس روشن کرنے کی ضرورت محسوس ہوتی تھی۔ ایئر فون سے مجھے سفید فام کی آواز سنائی دے رہی تھی، جو دھیرے دھیرے ناقابل فہم بھنبھناہٹ میں تبدیل ہوتی چلی جا رہی تھی۔ پھر یہ بھنبھناہٹ کچھ معدوم ہو گئی، گویا وہ میرے ٹرانسمیٹر کی رسائی سے بالکل باہر نکل چکے تھے۔ میں نے ڈرائیور کو یو ٹرن لینے کی ہدایت دے دی۔ چند لمحے بعد ٹیکسی اس سمت میں فراٹے بھرنے لگی جدھر کو فورڈ نکلی تھی۔ اب ٹیکسی کی ہیڈ لائٹس روشن کی جا چکی تھی اور نیون سائن نما وہ لائٹ بھی بند تھی جس پر ٹیکسی لفظ دور سے چمکتا نظر آتا تھا۔ اس لیے اگر فورڈ والے عقب نما آئینے میں دیکھتے بھی تو انہیں محض 2 ہیڈ لائٹس ہی نظر آتی، جو کسی بھی کار کی ہو سکتی تھی۔ فورڈ کی لائٹس بہت دور نظر آ رہی تھی، لیکن ٹرانسمیٹر پر مجھے پہلے بھنبھناہٹ اور پھر سفید فام کی صاف آواز سنائی دینے لگی۔ وہ بڑے شگفتہ لہجے میں غالباً کیٹی سے کہتا تھا، کیا واقعی کھٹمنڈو میں تمہارا کوئی ساتھی موجود نہیں؟ یہی تو افسوس ہے، کیٹی نے جلے کٹے انداز میں کہا۔ میرا ساتھی یہاں موجود ہوتا نا تو وہ تمہیں سب کو فوراً ہی چیر کر رکھ دیتا، لیکن افسوس وہ یہاں موجود نہیں۔ سفید فام نے بلند آہنگ کہکا لگایا، جس کے دوران اسے شاید کھانسی آ گئی تھی۔ ایک تو تم ہندوستانیوں کو یہ درمیان سے چیرنے کی بات کا بہت شوق ہوا کرتا ہے، گویا انسان نہ ہوا چیڑ کا کوئی درخت ہو گیا جسے درمیان سے چیرنے کی بات کرتے ہو۔ اس کے بعد وہ کچھ نہ بولا۔ لائٹس مجھے بائیں طرف میدانی سے حصے کی طرف مڑتی دکھائی دے رہی تھی۔ یہ علاقہ غالباً نیا نیا آباد ہو رہا تھا۔ کہیں کہیں مکمل اور کہیں نامکمل مکانات پھیلے نظر آتے تھے۔ بیشتر پلاٹ خالی پڑے تھے اور ان کے درمیان کہیں کہیں پلے گراؤنڈ بھی نظر آتے تھے۔ فورڈ ایسے ہی ایک پلے گراؤنڈ کے کنارے پتلی سی سڑک پر چلی جا رہی تھی۔ وہاں روشنی بہت زیادہ کم تھی اور اونچے نیچے مکانات محض ہیولوں کی شکل میں نظر آتے تھے۔ میری ٹیکسی جب اس پگڈنڈی نما سڑک پر گھومی اس وقت تک فورڈ بہت آگے ایک گلی میں مڑ چکی تھی۔ ٹیکسی ڈرائیور گاڑی کو سیدھا لے گیا۔ میں نے دیکھ لیا کہ بائیں ہاتھ کی گلی میں فورڈ ایک بنگلے کے سامنے جا کر رک چکی ہے۔
टैक्सी ने मजीद कुछ फासला तय किया तो सामने फिर एक प्लेग्राउंड नजर आया। मैंने एक मुनासिब जगह देखकर टैक्सी रुकवा ली और ड्राइवर से पूछा कि क्या वो मेरा इंतजार कर सकता है। उसने बड़ा अक्लमंदाना जवाब दिया कि अगर उसे खतरे के कोई आसार नजर ना आए तो वो इंतजार कर सकता है, लेकिन अगर जरा भी कोई गड़बड़ उसे दिखाई देने लगी तो वो यहाँ से भाग निकल लेगा। मैंने उसे चंद नोट दे दिए और वापस उस गली की तरफ को चल पड़ा जहां मैंने फोर्ड को रुकते देखा था। ट्रांसमीटर पर मैंने कैटी की आवाज़ सुनी, आखिर तुम लोग चाहते क्या हो? क्यों लेकर आए हो मुझे यहाँ पर? अभी मालूम हो जाएगा जाने मन। ये सामने नौजवान की आवाज़ थी। मैं जब मकानों की दीवारों से चिपकता गली में दाखिल हुआ तो वो लोग गली में नजर नहीं आ रहे थे, बंगले में दाखिल हो चुके थे। गाड़ी भी बंगले के पोर्च में दाखिल हो चुकी थी, लेकिन पोर्च में अंधेरा ही अंधेरा नजर आता था। मैं उस वक्त मोहतात अंदाज में अंदर का जायजा लेने के बाद कंपाउंड वॉल से कूद रहा था जब मैंने सामने नौजवान की आवाज़ सुनी। मालूम नहीं वो किससे कहता था। बॉस, हमें गलत टिप नहीं मिली थी, लेकिन मैं इस लड़की के गले में लॉकेट देखकर गड़बड़ा गया था। फिर मैंने कोड वर्ड बोला, लेकिन इसने फिर भी कोई जवाब न दिया। तब हमने इस पर हाथ डाल दिया। मैंने एक बोझल हुंकारा सुना। इसके साथ ही कैटी की आवाज़ सुनाई दी, अगर तुम लोग इस लॉकेट की वजह से किसी गलत फहमी में मुब्तला हो ना, तो मैं बता दूं कि मेरा इस लॉकेट से कोई ताल्लुक नहीं और ना ही मुझे इसके बारे में कुछ इल्म है। मुझे तो ये पूना में एक नहर के किनारे पड़ा मिला था। मुझे अच्छा लगा, मैंने उठाकर पहन लिया। बस इसकी कहानी इतनी सी है। कई अफराद का हम आहंग सा कहका गूंजा, जिसे मैं ट्रांसमीटर की मदद के बगैर भी सुन सकता था। उसी आवाज़ ने मेरी रहनुमाई की और मैं उस कमरे की खिड़की तक जा पहुंचा जहां पर वो लोग मौजूद थे। इस दौरान मैंने सामने नौजवान बमल की आवाज़ सुनी, अब इतनी भोली भी ना बनो, खूंसा नहीं भूला जो तुमने मेरी ठोड़ी पर रसीद किया था। और वो खंजर, वाह, ये किसी अच्छी तरबियत का नतीजा मालूम होता है। ऐसे तो नहीं खंजर रखा तुमने अपने पास। मैं ये तो नहीं कह रही ना कि मैं कोई शरीफजादी हूँ। मैं तो सिर्फ ये समझाने की कोशिश कर रही हूँ कि जो कुछ तुम लोग मेरे मुतल्लिक समझते हो ना, ऐसा कुछ भी नहीं। अब यहाँ पर सिर्फ और सिर्फ मेरा काम था। जिस खिड़की के सामने मैं खड़ा था वो बंद थी। मुसीबत में मैं फंस जाता, बल्कि शायद मेरी मुसीबतों में लोहे की ग्रिल भी शामिल थी। ताहम उसके करीब जो आदमी खड़ा था वो मूंछों वाला आदमी था और उसके पास टॉमी गन भी मौजूद थी। ये एक नौ तामीर शुदा उस बंगले की खिड़की थी। दीवारों पर रंगोरोगन, फर्श पर टाइल्स नजर आती थी, लेकिन मैं बहुत मोहतात था। मेरे मोहतात होने के बावजूद भी मैंने एक हमलावर को अपनी तरफ बढ़ते देखा, लेकिन इससे पहले कि वो मुझ पर हमला करता, मैंने उस पर हमला कर दिया। वो शख्स जो मेरे करीब बढ़ रहा था, उसके बाजू ढीले ढाले अंदाज में झूल रहे थे, जो कि मेरी ही करामत थी। लेकिन इससे पहले कि उसके हलक से कोई आवाज़ निकल पाती, मेरा एक हाथ सख्ती से उसके मुंह पर जम चुका था और चश्मे ज़दन में दूसरे हाथ में उसकी पेशानी दबाकर मैंने मखसूस झटका दिया और उसे आराम से फर्श पर लेटा भी दिया। अब वो मर चुका था और उसकी मौत सिर्फ और सिर्फ गर्दन टूटने की वजह से ही थी। मैं कमरे के दरवाजे की तरफ को दौड़ पड़ा। दरवाज़ा बंद नहीं था। मैंने ठोकर से उसे खोलना चाहा। मेरा खंजर उस वक्त नोक की तरफ से मेरे अंगूठे और उंगली के दरमियान दबा हुआ नजर आता था। मूंछों वाले के चारों साथी हड़बड़ाकर तेजी से पलटे। खुद मूंछों वाले का रुख तो दरवाजे की तरफ ही था और उस वक्त भी उसका पांव कैटी के गले पर ही पड़ा था और दबाव गालिबन कुछ और ज्यादा बढ़ चुका था, क्योंकि कैटी बुरी तरह पांव पटकती थी। मूंछों वाला मेरे अंदाजे के मुताबिक वाकई बेहद फुर्तीला इंसान था और सिर्फ फुर्तीला ही नहीं बल्कि बहुत ज़हीन भी था। उसने पलट कर सोफे के सहारे खड़ी हुई टॉमी गन उठाने के बजाय बेल्ट में उड़सा हुआ रिवॉल्वर इतनी फुर्ती से निकाला कि मुझे उस पर इंसान के बजाय किसी मशीन का गुमान ही गुजरा था। लेकिन खंजर एक बार आपकी दो उंगलियों के दरमियान से एक खास अंदाज में निकल जाए तो फिर इंसान खा कितना ही फुर्तीला होना उसकी रफ्तार को मात नहीं दे सकता। मूंछों वाले को गालिबन यकीन ही नहीं आया था कि खंजर उसके हलकूम में दस्ते तक पेवस्त हो चुका था और फर्श पर गिरने तक तो वो यकीन और बेयकीनी महसूस करने की सलाहियत से बिल्कुल महरूम हो चुका था। वो चित गिर पड़ा और उसकी आंखें खुली की खुली रह गई थी। मेरे पास कैटी का खंजर भी तो मौजूद था और वो मेरे हाथ में भी मुंतकिल हो चुका था, लेकिन उसे इस्तेमाल करने की मुझे मोहलत बिल्कुल ना मिली।
کیونکہ سفید فام اور ایک دوسرے بدماش کا ریوالور نکل آیا تھا۔ جب تک انہوں نے فائر کیا تب تک میں بگولے کی طرح ان کے درمیان سے گزر کر صوفے کے سہارے کھڑی ٹامی گن اٹھا بھی چکا تھا۔ کیٹی کا خنجر میں نے صوفے پر تیزی سے پھینک دیا تھا۔ اس سے پہلے کہ فائر کرنے والے میری طرف گھوم سکتے، میں نے انہیں ہی نہیں ان کے باقی 2 اور ساتھیوں کو بھی چھلنی کر کے رکھ دیا، جو ابھی تک یہ سمجھ نہیں پائے تھے کہ ہوا کیا ہے۔ یہ سب کچھ شاید 3 یا 4 سیکنڈ کے اندر اندر ہوا تھا۔ 5 لاشیں میرے سامنے پڑی تھیں اور فرش پر خون یوں پھیلتا چلا جا رہا تھا جیسے فرش سے ہی خون نکلتا ہو۔ ٹامی گن بغل میں دبا کر میں نے صوفے سے کیٹی کا خنجر تیزی سے اٹھایا اور اس سے کیٹی کے ہاتھوں کی بندشیں کاٹ ڈالی۔ وہ بری طرح اپنا سینہ اور گلا مسلنے لگی۔ پھر اس نے نفرت سے مونچھوں والے آدمی کی لاش کو زوردار ٹھوکر ماری اور پھنسی پھنسی سی آواز میں بولی، یہ 2 ٹکے کے بدماش کسی کو مجبور پا کر فوراً ہی قہر اور غضب کے دیوتا بن جاتے ہیں۔ میں اس کے حلقوم سے اپنا خنجر نکال کر اسے صوفے کی گدی سے صاف کرنے میں مصروف ہو گیا۔ کیٹی کا خنجر میں نے اس کو تھما دیا۔ دفتن دروازے کی طرف سے ایک آواز سن کر میں تیزی سے گھوما۔ سر، اب وقت ضائع نہ کیجیے اور جلد از جلد یہاں سے نکل چلیے، بڑے مؤدبانہ لیکن پروقار لہجے میں کسی نے مجھ سے مخاطب ہو کر کہا۔ میں نے دیکھا وہ بے داغ سفید سوٹ میں ملبوس ایک پختہ عمر شخص نظر آتا تھا۔ وہ کلین شیو آدمی تھا اور بال سلیقے سے سنوارے گئے تھے۔ جوتے تک یوں چمک رہے تھے جیسے وہ برابر والے گھر سے یہاں کسی تقریب میں آیا ہو۔ اس کے ہونٹوں پر دوستانہ مسکراہٹ بھی تھی اور ہاتھ میں کوئی ہتھیار بھی نظر نہ آتا تھا۔ تاہم میں نے فوراً ٹامی گن بغل سے ہاتھ میں منتقل کر لی۔ وہ ہاتھ اٹھا کر مسکراتے ہوئے تیزی سے بولا، دیکھیے، مجھے بھی چھلنی مت کر دیجیے گا۔ جتنی فائرنگ ہو چکی اتنی ہی کافی ہے۔ یہ علاقہ نیم ویران ضرور ہے، مگر پولیس پارٹیاں عموماً یہاں گشت کرتی نظر آتی ہیں، کیونکہ یہاں مار دھاڑ اور دیگر دھندے کچھ زیادہ ہی نظر آتے ہیں۔ اس سے پہلے کہ کوئی پارٹی اس طرف کو آ نکلے یا کوئی اس پارٹی کو یہاں تک لے آئے، آپ میرے ساتھ چلیے۔ تمہاری تعریف۔ میں نے سخت نگاہوں سے اسے گھورنا چاہا۔ میں وہی ہوں جسے کیبن ریستوران میں آپ سے ملنا تھا۔ وہ مربیانہ انداز میں مسکرایا، لیکن افسوس کہ میں حادثاتی طور پر کچھ لیٹ ہو گیا اور آپ کو یہ ساری تکلیف اٹھانی پڑی۔ میں نے آپ کو اس وقت دیکھا اور سفید رومال کی وجہ سے پہچانا جب آپ ٹیکسی میں سوار ہو رہے تھے، لیکن اس سے پہلے کہ میں گاڑی موڑ کر 1 وے کی پابندی کرتے ہوئے آپ کے پیچھے چلا آتا، آپ تو بہت دور جا چکے تھے۔ بہرحال میں آپ کا تعاقب کرتا رہا، لیکن اس علاقے میں پہنچ کر ایک گلی کے قریب میں نے آپ کا سراغ کھو دیا۔ اب فائرنگ کی آواز سے متوجہ ہو کر یہاں پہنچا۔ آئیے، اب بالکل وقت نہ ضائع کیجیے۔